नमस्कार, हमें प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बानी टॉप 10 भोजपुरी। और ये वीडियो बना रहल बानी सीधे हम पवन सिंह के पक्ष में। और एक बात और, ई मुंह ए चलते बनले बानी काहे कि शकल हमार सूझ गिल बाटे, ऐसे बगल में हमार फोटो देख सकतानी जा। आप सबके बता दी कि भोजपुरी यूट्यूबर जौन बाने बहुत चुतिया बाने और लोग के भी चुतिया बनावे के काम करताने। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव के गाना और पवन सिंह के गाना पे, दोनों गाना पे ऐड लागल रहे, लेकिन पवन सिंह के जो ऐड बाटे वो महंगा हो गई और खेसारी लाल यादव के ऐड सस्ता कैसे हो गई। जबकि दोनों जना के ऐड जो बाटे सेम देखे के मिलल। ऑटो प्ले ऐड पवन सिंह पे भी देखे के मिलल, वहीं पे खेसारी लाल यादव पे भी ऑटो प्ले ऐड देखे के मिलल। वहीं डेस्कटॉप पे जो यूट्यूब डेस्कटॉप पे भी ऐड दोनों सुपरस्टार के देखे के मिलल। तो ओमे पवन सिंह के ऐड महंगा कैसे हो गई और खेसारी लाल यादव के ऐड सस्ता कैसे हो गई। पब्लिक के चुतिया बनावल बंद करा लो। कुछ यूट्यूबर बारन सा जो पब्लिक के चुतिया बनावता है। दोनों जना ऐड लगे बाने, इस सच्चाई बाटे। और केहू के ऐड सस्ता और महंगा नहीं थे। और दूसरा पॉइंट ये बाटे कि पवन सिंह जी जैसे ट्रेंडिंग नंबर 1 पे मेन सेक्शन पे अइले, ओकरा बाद बहुत लोग के मुंह से सुननी कि मेन सेक्शन के वैल्यूए नहीं है। अरे भाई, यूट्यूब के मेने सेक्शन के वैल्यू बाटे और म्यूजिक सेक्शन के भी वैल्यू बाटे। कुछ यूट्यूबर से सुने के मिलल है कि मेन सेक्शन के वैल्यूए नहीं है। चुतिया समझता रहा, मेन सेक्शन के भी वैल्यू बाटे और म्यूजिक सेक्शन के भी वैल्यू बाटे। इसी वजह से यूट्यूबर बारह सा ना, सब पब्लिक के चुतिया बना होता ना सर। ठीक, वहीं पर तीसरा बात कि पवन सिंह ट्रेंडिंग में नहीं खन आई। कुछ लोग आदमी कहता है कि ट्रेंडिंग में नहीं खन आई, तो आप सब जाके देख सकता नहीं जाए, वीडियो हम चला देता नहीं। रात के 1 बजे करीब पवन सिंह जी ट्रेंडिंग नंबर 1 पर आ गई रहन और सुबह 7 बजे तक ट्रेंडिंग नंबर 1 पे बनल रहन। ओकरा बाद अदर वीडियो आ गई हटे, शॉर्ट वीडियो आ गई हटे। ओकरा बाद पवन सिंह जी नीचा चल गई बाने। जब वीडियो बना रहा बनी तब पवन सिंह ट्रेंडिंग नंबर 9 पे बाने, वहीं पे खेसारी लाल यादव ट्रेंडिंग नंबर 10 पे बाने। और म्यूजिक सेक्शन के बात कल जाओ तो म्यूजिक सेक्शन में पवन सिंह 2 नंबर पे बाने और खेसारी लाल यादव नंबर 1 पे बाने। तो ये कुछ बाने चुतिया यूट्यूबर के पूर्वक बना होता है, पवन सिंह के नीचे दिखावे कोशिश करता है। अरे तो भाई कैसे हो सकता भाई, जबकि दोनों गाना पे ऐड लागल बाटे, दोनों आदमी ट्रेंडिंग करत बाटे, तो कैसे नीचे दिखा सकेला। पब्लिक सब दिखाता रहे जे चुतिया बाटे, चुतिया ओकरे के बनावा। ठीक, तो वीडियो में हम विवाद करे खातिर नहीं रही कोनो सुपरस्टार। हमारा गर्व के बात बटे कि हमके भोजपुरी के 2 सुपरस्टार इंडिया में टॉप पे चल रहा बाने। वहीं पे RRR मूवी के ट्रेलर के भी पीछे करके आगा बाने। अब इससे खुशी के बात का बाटे, जो कि RRR मूवी बाटे उसमें बहुत ज़्यादा रुपया, मतलब कि बहुत बड़ा बजट वाला फिल्म बाटे और ओकर ट्रेलर के दोनों सुपरस्टार पीछे करके ट्रेंडिंग नंबर 1 और 2 पे बनल बाने। अब इससे खुशी के बात का बाटे, तो बस ये हम वीडियो बनावे खातिर यही रही कि पवन सिंह जौन बाने वो कैसे महंगा ऐड लगा सकले और खेसारी लाल यादव के सस्ता ऐड कैसे, थोड़ा सा हमारे विस्तार रूप से समझा के वीडियो हमारे व्हाट्सएप पर भेज दिया लो। ठीक, फिर से मिलम नया वीडियो के साथ, तब तक देखते रही टॉप 10 भोजपुरी। जय हिंद, वंदे मातरम।